बनी हम ताला मार के तनी हम बाहर जाता नहीं कोनो काम से कोनो बात होई तो हमें लोग फोन करी हो ठीक बा। ठीक बा पापा जा तू कोनो दिक्कत हुई तो हम बता दे। हाँ अरे दादा रे हेलो हो पापा गोइलन बाहर तू जल्दी आव। अरे हो उ तो गोइलन तू जल्दी आव ठीक बा। हाँ रुको जरा सबर करो। मार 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 हुए बा दौड़ दौड़ मार लागल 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 लागल। हां भाई तू लोग यहाँ का करता गेम खेलता नहीं पबजी मोबाइल तर लोग काय बंद बा पबजी खेलते बंद ना करी नेट ना चलेला यार तनी बड़ा से यार कब से हम फोन धराओ का तनी भइल का बा। अरे भाई कब से फोन धराओ तनी मोबाइल तो कम से कम खुला रहे के चाहिए नु। अरे पबजी खेल नेटवा ना चलतला खेली से ना मौसम देखत है नेटवर्क नहीं के यार भाई नेटवर्क दिक्कत बा तो मोबाइल बंद करके एरोप्लेन मोड में करके चलावत नहीं सो। जल्दी चलो से जल्दी एगो काम बा चल कहां चले के बा कहां बा। अरे भाई चलो सो ना आज हम अपना जान के नु ग्रीटिंग कार्ड देवे जाता नहीं ठीक बा। ओकरा घरे केहू नहीं खे ओकर बाबूजी नु गेट बंद क के चल गइल बड़न बाहर अकेले बिया घर में बुलैलसिया तो चलो सब तहनी तेजो तोर गर्लफ्रेंड ये में हमनी के का फायदा बा। साफ तू लो लेने बड़ा सरे भाई माने के पड़ी। अरे ओकरा लगे दू गो सहेली बड़ी सो सही में चलो से सेट करा दे पक्का ए जो यार जो हमरा पिटाए उठाए के नहीं के तोरा पिटाए के बाद तेजो हम ना जाए। सब डरपोक है। अरे रुक रुक यार हम अगले चल चलो चल पक्का सेट हो जाई हो यार। चल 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 जा लोग सारा कुटाई ए, रुक, तो अपने रुक, पता रुक, चली। ओकर तो बाबू गेट में ताला मार के गइल बड़न आ ओकरा घर के पूरा बाउंड्री बा तो फिर हमनी अंदर जाइल जाई केंगो। अरे यार जुगाड़ तो लग गइल अरे ये साला तो बढ़ले बा काम हो जाई इसे उठा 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 भाई उठा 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 अब ते प्याज छील जात नहीं जल्दी चल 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 साला सीढ़ी लेके ही कहां जाता रहा। ठीक बा आराम आराम से चल ये ताला मारल बा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे। ये सब क्या देखना पड़ रहा है। अभी मजा आएगा ना भिड़ो। अरे बुरी लाइन क्लियर बा। अच्छा ठीक है समझ गया। रे ये कहाँ रही यहाँ। हमार सेटिंग ना होई। अरे भाई पहले तो बैठ बाद में हमनी बात करम से अभी हमनी के जाए थे ठीक बा। कौन बात ना अरे आओ तनी सो हमनी बैठ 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 ये जी देखत रहे बैठ के ठीक बा। हेलो जा नया साल मुबारक। हई तेरा साल लौकत है इता सीटर है सीटर। जो नया साल आइल बा ओकर बधाई हो। नया साल कहाँ बनाए साल हमने तो कहीं लौकत नहीं थे। अरे साला हमो भेड़े बन पढ़ल लिखल रही तब नु एकरा बुझाई। अरे जान कहे के मतलब बानू कि कौन साल हो। अरे ई साल ना सूट है सूट आ तारे से को बार कही सूट है। ई बताओ कि ई साल कौन है। ई साल है सूट है हमरा के बोका मत बनाओ। मारो मुझे मारो मारो। हे भगवान ई कामना लड़की से प्यार करवा देनी अनपढ़ गवार के तो कुछ मालूम नहीं कि कुछ बुझाते नहीं कि। तू का बात बका रह जल्दी जोन कहे के बतौन कह ना तो पापा आ जाइए नु तो समझते रह जाइबो। अरे पागल एक काम करो कलम कॉपी बा हां बा तो लिया तो। ला ई बताओ हई का लिखल बा। 2025।
मारो मुझे मारो मारो मुझे मारो। अरे पागल, इस सब के मिला के का भइल? तेरा नहीं क्या बुझा, दा हम जोड़ के बताए। 2 जोड़ 0 जोड़ 2 जोड़ 5। बाप रे 5 6 7 8 9। मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो। नहीं ये मजाक तू का करता रहा पागल हो गइल बड़का। है ना तो 2025 हो। हाँ 2025 हो तका। अरे पागल हई का 2 0 2 6। हई 2026 हो का हटे? 2024। ये तो वो बड़ा से हम समझावत रहनी है कि 2025 गइल 26 आ गइल। अच्छा हैप्पी न्यू ईयर जान। अरे साला वो बड़ा से हम एकरे के हिंदी में समझावत रहनी है, ये तो अंग्रेजी बोलती साला बोका बनाती है हमरा के का। अरे जान हमरा सब समझ में आवत रहलो, हम तेरा के बोका बनावत रहनी है। मजाक उड़ावत रहली बा। छोड़ो उ सब, हमार पापा दूसरा जगह बियाह करत रहन। तू जल्दी से कोनो उपाय लगावा, आ ना तो हमरा बियाह में आके खाना चलाइए। ठीक बा, तू जा घरे, आ ना तो पापा आ जाइए तो लगभग कहन। ये तो फंसा दिलस, का करता बिन ले फंसाई पूरा बुरी तरह फंसेलस हमरा के। अरे बाप रे बाप, ओकर बाप आ गई। मैं तेरा दोगला बनाऊंगा। बाप रे सुनो ना, कुछ दिन और इंतजार कर। ते लब छप बाप आ गइल, ओकर बाप आ गइल। साला भाई दिन हम के जाई। अरे कौन घर में घुस रहा? कौन है रे घर में? कहाँ के हुआ रहलो? कुत्ता घुसल हुई कोनो पापा? कुत्ता घुसल हुई? अच्छा रुक, हम देखो तनी, चेक करो तनी। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हाय कौन हो रे? हाय कौन हो रे? हाय कौन हो रे? हाय कौन हो? निकल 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 रे, निकल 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 निकल। हाय कौन हो रे? निकल निकल निकल। हाय निकल निकल। बाप रे अरे दादा रे। हाय कौन हो रे? हाय कौन हो? हाय कौन हो? बता, चल चल। अरे बाप रे बाप, हम गद्दारी नहीं कर सकत ओकरा संगे। साला काल कोनो कही कि साला दोस्त के ले गइला फंसा देलस। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ओकरा के बचावे के पड़ी, ना तो साला काल हम बदनाम हो जाए ओकरा चक्कर में। तो पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। चल माला डाल। बाप रे हम माला ना डाले। काहे रे? काहे रे? काहे ना करबे? चल माला डाल। रे ते का तक होता है? चल माला डाल। लेकिन ये साला कर क्या रहे हैं? तेरा सुना तो नहीं खे? चल माला डाल। रे ते का तक देख रहे? चल माला डाल। बाप रे साला पहले तनी के हमरा के बोतौले रहस तो तनी के हम बियाह ना करा देती। पूरा घूमे के पड़ल बा लइका खाती, हमर दहेज बाज गइलू। हम थोड़ी इनकरा से प्यार करेनी, हमार दोस्तवा प्यार करेला। ऊ हमरे के बोला के ले आई लई हमा रउआ जबरदस्ती बियाह करा देनी इनकरा से। बताई हम घर में जाके क्यों रोकी हमरा के?
छोड़ अब तो हमरा से गलती हो गई आई आशीर्वाद दोनों जना लो लोगिन आ घरे जा लोगिन अरे दादा रे ताकत का बड़ा लोगिन गोर पर गिरो लोगिन आशीर्वाद लोगिन आ जा लोगिन जा सर गिर गइल बाप रे ठीक भाई सरवा मर गइल हमें कलिया के फंसा देला सा अरे भाई रे भाई मर गइल उसका रे उठना रे बाबू रे